विषय पर वा वा। हमार परिसर आदरणीय सन्मान्य गुरुजन मंडळी, समाज प्रबोधनकार, कवित्व करतानी चले गे। हावनी। हॅलो। हा बालज हमार भेने आदरणीय सन्मान्य हरिभक्त पारायण प्रेमदासजी महाराज पौराबंदी। हा। सुंदर असे विषय भजन लिदे, मनेर विषय भजन लिदे। खरोखर मने बंधन रखावणार कलागो। तार भेनोईचं करण केरो जी तू। आणि मज पामरासी का थोरपणा। जीवन पायचा बरे। खाता खाता खादाळ आणि बोलता बोलता लबाळ। मनक्या ई चुकीर पुतळा छ। साधू संतेती चुकी वेगी माती भेजाय। हा। बोलता बोलता जर तमार मनेन एकांदी दुःखद शब्द मार मुंडे में निकळे, हा, आणि तमेन ओती दुःख भेजाय, क्षमा याचना करतानी मार कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल भगवान की, चापालाल भगवान की, ज्वालामुखी जगदंबा माता की, गुरुमाऊली कनीरामजी महाराज की जय, गोरक्षनाथ भगवान की जय। वक्रतुंड महाकाय। हा वा। सूर्यकोटि समप्रभ। वा रे वा। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्वकार्येषु सर्वदा। हो। आजेरो कार्य ई मंगलमय हेव। वा रे वा। 20,000 महाराजत बलाय होयच, जवळपास 25,000। हा बोले। आणि ये चरोळी ग्रामवासी माईतीन वो 25,000 महाराज एक मनक्या साधारण जाव। हा बा। मंगलमय कार्य हे सावर वो गणपती भगवानेन आपण हाक मारा। वा रे वा। गुरुर्ब्रह्मा। गुरुर्विष्णु। गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। प्रथम नमन। जय हो। वाह, वाह। प्रथम नमन मेरे माता पिता को, वाह। जिनसे बना ये शरीर। शाबाश। दूजे नमन मेरे गुरुदेव को, हावनी। जहाँ लागो भजन में शिर। वाह। प्रथम नमन सेवा भाया तोन। प्रथम नमन सेवा भाया तोन। हा के मारू छू। हो। मोती वाळेन। हावनी। धुणी वाळेन, मारे तोळा वाळेन। प्रथम नमन सेवा भाया तोन। प्रथम नमन सेवा भाया तोन। भारत के शाही शास्त्र, 18 पुराण, चार वेद, शुभ प्रसंगी वाया वदानाम गणपतीन प्रथम मान मळो होय। हा बा। पण बंजारा समाज आदिशक्तीर प्रथम पूजा करतो आय छ। हो। परंपरा मार सेवा भाया कंतीन छ। वा रे वा। रूढी परंपरा लागी हुई छ। हावनी। आणि आदिशक्तीर प्रथम आपण का पूजा छा आणि देवी याडी लार का लागी दिशवेज आपण भजन बोलेवाळ छा। वा वा। बाकीर विषय बरेचसे मंडळी बोलेवाळ छ। हावनी। करताणी वो याडीन हरद लगाताणी हुड्यांगेर विषय पजावा। करताणी वो याडीन हरद का लगा रे पवार? कसे सारू लगा रे? कसे सारू लगा रे? हावनी। ममता महिमा हे जगदंबे, मेरे घर भी आ जाओ। पच घर वन काही पामणचारी खलायन बलारे जा काही? कोनी। घर बलारे जा कसेन? कसेन? देर करो ना आज भवानी, सफल करो माता जिंदगानी। निर्मल कर दो मेरे मन को, भक्ति भाव जगा जाओ। दादा, दादा, व्यवस्थित आहे। आता काही काड्या करू नको। श्री संत चापालाल महाराज पंच कमिटी हेनु सामतीन 51 रुपया, साहेबरावजी राठोड हेनु सामतीन 21 रुपया, मनोहर महाराज मार मित्र हेनु सामतीन 51 रुपया बहुमान, धन्यवाद छ। हा? रुपला चव्हाण महाराज काटेवाडी हेनु सामतीन 21 रुपया बहुमान, धन्यवाद छ। हा, विलास भाऊ जाधव, हमार मित्र मंडळी हेनु सामून 21 रुपया बहुमान आय छ, धन्यवाद छ। मारो दुर्गादासजी, आदरणीय सन्माननीय मार काका मार्गदर्शक, हेनु सामतीन 21 रुपया बहुमान आय, धन्यवाद छ। करण भाऊ जाधव, हेनु सामतीन 11 रुपया बहुमान आय छ, धन्यवाद छ। कृष्णा भाऊ पवार, हेनु सामतीन 51 रुपया बहुमान आय, धन्यवाद छ। मार भाई छ, करताणी खरोखर मन वाटच। वा वा। एक पौरार जरी कृष्णा पवार मंडपेम रेगोत मार छाती कधीतरी फुगेसरीक वाटच, म्हणजे मार खायर पाळी तो हुड्यांग घुस जावच, रगड मनक्याच। करताणी हुड्यांगेर विषय जावा। हा बा। ओ याडीन हरद लगायच आपणेन। हा बा। अग्नीच रूप तार अग्नीच नाम। रमेश भाऊ राठोड, नांदोरार माजी अध्यक्ष, ये मार नाना सामतीन 21 रुपयार बहुमान आय छ, धन्यवाद छ। विठ्ठल भाऊ राठोड चिरोडी, हेनु सामतीन 11 रुपयार बहुमान आय छ, धन्यवाद छ। अग्नीच रूप तारो अग्नीच नाम। हावनी। चराचरेम भरी घटे घटेम। हो। आपण केवचा चराचरेम वास करेवाळी। हा नी। उत्सव। चराचरेम भरी घटे घटेम। कुळ स्वामिनी, कुळ स्वामिनी, मूळ माया आदि भवानी। वा वा। ओरे कंती सृष्टी निर्माता छ। हावनी। आणि ऊच प्रथम आता आपणे मनख्यान बनायवाळी, तोन मन मध्यम प्रकाश पाडेवाळी म्हणजे याडी छ। हा वा। ऊ जन्मदायिनी क या पर आदिशक्ती भवानी क। वा रे वा। बालचंद भाऊ राठोड मारवाडी, हेनु सामून 21 रुपयार बहुमान आय, धन्यवाद छ। तेजा भाऊ राठोड चिरोडी, हेनु सामून 21 रुपयार बहुमान आय छ, धन्यवाद छ। अग्नीच रूप तार, अग्नीच नाम। कुलस्वामी, कुलस्वामी, मूळ माया आदि भवानी। हे अग्नीच दुमदुमतारक। हो, बोला। नव्हे तो तो रे। हावनी। वेतो तो अंधकार। वा, वा। सणार जाई मायारो बाजार ये। अग्नीच रूप तार अग्नीच नाम। हे चराचर भरी घटे घटेमा। कुलस्वामी, कुलस्वामी, मूळ माया आदि भवानी। चराचरेम भरी घटा घटेम। वा, वा। कुलस्वामिनी, कुलस्वामिनी, हा, वा। मूळ माया आदि भवानी। वा, वा। शब्द मारे कनेर छेनी, विद्वान मंडळीच। संत मंत सभा पंडित। वा, वा। तुम्ही अवघे जन, तुम्ही अवघे जन। बोलेवाळेपेक्षा सांभळेवाळे हुशार छ। हा, वा। अग्नी जलजल धुमधुकार, जना व्हेतो तो रे अंधकार, जना रचाई मायार बाजार। वा रे वा। ओरे कंती सुरुवात छ। हा। आणि वो याडीन हरद लगावाळो प्रथम म्हणजे मार सेवा भाया। वा रे वा। करताणी अग्नीच रूप तार, अग्नीच नाम। हे चराचर भरी घटे घटेमा। कुलस्वामी, कुलस्वामी, माया आदि भवानी। हो, बोला। जना जना वेई ती। वा रे वा। धर्मे पहाणी। हावनी। वना वना लिदी नी ये। हो। अवतार अंबा भवानी। वा वा। तारे नामेरी बाळूचू धुणी नी ये। अग्नीच रूप तार अग्नीच नाम। हे चराचर। राठोड हेनु सामतीन 11 रुपयार बहुमान आयो छ। धन्यवाद छ। मनोहर महाराज कारला। किशोर, हा, सुजल फोटो स्टुडिओ, श्री संत चापालाल महाराज यूट्यूब चॅनल, या हमार पवार साहेब सामतीन 51 रुपयार बहुमान आयो। धन्यवाद छ। शेषराव भाऊ चव्हाण, कस्तुरा, 51 रुपया। धन्यवाद। मार वेळ हेगो कच भा। सेवालालेन मारी हरजी सांभळ रे बाप धोळे देवळेवाळा। गादी वाळा गेला। जय सेवालाल, जय सेवालाल। हमार भेनोई आकाशजी हॅलो। राठोड हेनु सामती। वीरेन बांधते कार्यक्रम काढेल छ।